तो पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन। और इन्ना एन निमन बीएड कोर्स ता लेसन प्लान कमआ गे एकासे बनई अदिन तेंगोन हाँ। तो एरा एन, एंग्है जे रहचा इंटर्नशिप आ बारी एन कमचका रहचकन आ वाला लेसन प्लान हिके हाँ। तो हुरमी ती मुन्ध एमन टूड़ना मनी का इंटर्नशिप टीप योजना एका पाठ योजना चलरआ लगी। तो ईद एंग्है पाठ योजना 9 वाला हिके हाँ। तो नाम एरा लगदत का हुरमी ती मुन्ध लूर कुड़िया गही नामे, विषय, तूड़, एका टीप ता हिके, एका खंधा ता हिके, कत्थखीरी का कत्थडंडी अदिन टूड़ना मनी, फिर बचतऊ या बचतऊस गही नामे, फिर रोल नंबर तरपा ती बअनर अदिन, फिर बचतअना नेड्डा, फिर बेड़ा इवंदा बेड़ा गही रई अदिन, फिर सुर्रा जोक्खा यानी सामान्य उद्देश्य और मूली जोक्खा विशिष्ट उद्देश्य गुट्ठिन टूड़ा गे मनी। फिर एका एका विधिन एन बचतअना नू ओन्द्रआ लगदन अदी गुट्ठिन टूड़ना मनी। अदी ख़ोख़ा एन बचतअना नू एन्देर एन्देर आलोन समाजोरा नन्दन अदिन टूड़ा गे मनी हाँ। तो लगे नाम इदी ती आगे अख़ोत का एकासे टूड़ना मनी हाँ। तो एरा, हुरमी ती मुन्ध नमन महबागर टीपन उइना मनी का नाम एन्देर टीपन एन्देर एन्देर अक्कुन बचतओत अदिन हाँ। फिर टीप गही महबा, टीप गही एन्देर महबा रई, फिर बचतअना गही महबा, फिर बचतऊ गही नलख अरा टीप, फिर स्यामपट नलख अरा बचतअना आलो, फिर बचउर गही नलख, फिर लास्ट नू निष्कर्ष टूड़ना मनी अदिन मुंजा नू बअदत नाम हाँ। तो एन घोखदन का नीम लेसन प्लान गुट्ठी कमआ अख़दर हअन, मुन्दा एन सहड़ा गे ई वीडियोन कमचका रअदन। तो नीम एरा ओंगदर का एकासे एन टूड़का रअदन। तो नीम ई वीडियोन दौ लेकन एरके एन गोट्टन एदा चिआ लगदन का एकासे एन कमचका रअदन हाँ। और एन घोखदन का निमन एंग्है लेसन प्लान गुट्ठी दौ लग्गो हअन, और दौ लग्गो तो कमेंट ननर की जरूर तेंगके, और निमा गे एंग्है लेसन प्लान इवंदा सहड़ा नंजा अदिन हूँ तेंगके, और नीम एकासे कमदर अदिन हूँ कमेंट ननर की जरूर तेंगके। तो ई लेखा एन लेसन प्लान कमचका रअदन। ईद उर्सलाइन बीएड कॉलेज ता लेसन प्लान हिके कुँड़ुख़ वाला हाँ। नीम नन्ना नन्ना कॉलेज तर तलदर हअन, निम्है तरा, निम्है कॉलेज नू एकासे बनई, अदिन हूँ नीम तेंगके। तो एरा ई लेखा एन कमचका रअदन। बचना कुड़िया ता यानी कक्षा कार्य नलख गुट्ठी चिअना मनी, फिर अदिन सुधराना गुट्ठी मनी हाँ। ई लेखा एंग्है मंजकी रई। एन पूरा नंजका रअदन। फिर लास्ट नू एड़पा नलख चिआ गे मनी हाँ। तो एन्देर चिअना गही एन्देर उजुर रई अबड़ा गुट्ठिन तेंगा गे मनी। फिर लास्ट नू क्लास टीचर और एकाई स्कूल नू पढ़ता गे काना मनी अदिन सिग्नेचर नना गे मनी। तो एन घोखदन का निमा गे वीडियो दौ लग्गिया हन और निमा गे अकय नलख चिच्चा हन और वीडियो दौ लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और वीडियो नू अकर नीक एम पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके और वीडियो एकासे लग्गिया अदिन जरूर से जरूर तेंगके। और एन निम्है लेखा लेसन प्लान कमआ अक्कन का मला, निमा गे दौ लग्गिया का मला अदिन हूँ जरूर तेंगके। और निमा गे और अगर लेसन प्लान गही चाड़ रई तो कमेंट ननर की हूँ बअके, ताकि एन निमा गे लेसन प्लान चाड़े चाड़े चिआ ओंगोन। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे, होरमारिन दौ माखा।